देवान प्रितुमेर संवसार रोजचे चिंतले देखून ताणें आपल्या सारक्याचो मनशाक रोचलो, पूण आपूण रोचलेलो मनीस एकलो आसा अशें देवाक दिसले देखून देवान त्या मनशाच्या कुशीचे हाड काडून बायलेक रोचली आनी त्या दोगांय प्रितूम चलोवंक अधिकार दिलो आनी देव पडसरलो। उपरांत त्या दोगांयनी देवाचे उतर मोडून पातक केले आनी हेच पातक संवसारान रिगले। हे पातक संवसारान इतले वाडले की सोडवणेचो भरवसो उणो जालो देखून देवान आपल्या एकल्याच पुताक जिविताचो उजवाड कसो संवसारान धाडूचे चिंतले। सोडवणेची कोमर गोरगोटून देवान गावरी देवदूतान धाडलो। गलिलेच्या एका नाजारेत नगरांत मारिनो मानाचे उतर घालो। जेजू क्रिस्ताचो जल्म परगट करून देवाची महिमा आमकां उक्ती केली। खालती देवा मान मागून मायेन देवाची खुशी मानून घेतली। जेजूचो जोर आमकां संतोश हाडटा, आमचे मोरे भावपूण वाडयता। जेजूचे आशणे जिणेची वावुरता, देवाची मोहिमेन आमकां भरता। भाकणारांनी लोकांक सांगलेले की सोडवणदार वेगीच जल्माक येवचो आसा। ते उतर साकार जावंक पावले देखून सगळीं लोकां सोमयाची खोशेन वाट पळयतालीं। जुजे मारयेक घेवन नाझारेत नगरांत हावन बेथलेम शारांत पावलो आनी मारयेच्या प्रसुती खातीर रावठे बराबरांनी सुवात सोदतालो, पूण कोणेच तांकां आदार दिलो ना। शेकी तांणी गोरवांच्या गोठ्यान आसरो घेतलो आनी बाळका जेजूक जल्म दिलो। त्या सुवातेर थोडे राखणे आपल्यो शेळ्यो चोरयताले। तांकां देवदूतान दर्शन दिवन बाळकाच्या जल्माची खबर दिली देखून ते राखणे
बाळकाक नमान करूंक पावले. रात्र्यानु पिद्या खुशी तुमची काळजादा दोषी सांगा कोसले कारो कोरच्या गीतलो ओढनो मा Gloria in excelsis Deo Gloria in excelsis Deo. 3 शाणे मनीस हेरोद राजाशी पावले आणि विचारले, जुदेयांचो पातशाह जावच्याक जल्मला तो खंय आसा? ताचे नेकेत्र उदेला ते आमी पळयला. ताका नमान करूंक आमी आयल्या. धर्मशास्त्र्यांनी आनी याज्ञिकांनी जबाब दिलो, जुदेयांच्या बेल्यान तो जल्मला. उपरांत ते 3 शाणे मनीस नेकेत्रा फाटल्यान गेले आनी जेजूक मेळूंक पावले. पयशिल्या देसांतले जेजूक पोचूंक आयले. पयशिल्या देसांतले जेजूक पोचूंक आयले. एक विद्वान उदेशे आपलो गांव सोडून आयले. नेकेत्रा फाटल्यान गेले जेरुसालेम ते पावले. पयशिल्या देसांतले जेजूक पोचूंक आयले. पयशिल्या देसांतले जेजूक पोचूंक आयले. खोशेची नाताला आयज जेजू जल्मला. खोशेची नाताला आयज जेजू जल्मला. खोशेची नाताला वय खुशाल जातेली ती भुरगीं बाळां. आयज जेजू जल्मला. संसार खोशी जाला. आयज जेजू जल्मला. संसार खोशी जाला. आयज जेजू जल्मला. मोगाचो ताणें निरोप दिला. खुशाल बोरीत नाताला तुमकां. खुशाल बोरीत नाताला तुमकां. खुशाल बोरीत नाताला तुमकां. आमच्या सोल्याच्या काळजांत खुशाल बोरीत नाताला तुमकां. रल्ला रल्ला खुशाल बोरीत नाताला तुमकां. रल्ला रल्ला खुशाल बोरीत नाताला तुमकां. आमच्या सोल्याच्या